हेलो एवरीवन, वेलकम टू लर्न विथ संतोष। आज आम षष्ठ श्रेणी गणित बहीर गसागु चैप्टर को पढ़ा और शिखा। यह पूर्व तुमको विभाजतर नियम गुड़ी जानवा हेब, जहाद्वारा तुम अति शीघ्र और सहज भाव में यही गसागु चैप्टर को बुझीपर। तो जदि तुम ये विभाजतर नियम गुड़ी जाणीना तेब ये वीडियोर डिस्क्रिप्शन में मु विभाजतर नियम गुड़ी लिंक दे देती, तुम ताको क्लिक कर देखिपर। चलो वीडियोटी को आरंभ करवा। तो गसागु कहले कौन बुझ? गसागु कहले आम बुझु गरिष्ठ साधारण गुणनीयक। ना आम जो संख्यार गसागु बाहर करवा से ही संख्या मानक मध्य आम सबुठारु बड़ साधारण गुणनीयक गुड़ी को आम गसागु कहवा। तेबे प्रश्न उठे यही गुणनीयकर अर्थ कौन? तो ये गुणनीयक गुड़ी को जब आम जानिबा तो आम ये गसागु को अति सहजरे करि परिबा। तो गुणनीयकर अर्थ होउची दुई बा ततोधिक संख्या को गुणन कले जो गुणफल मिले गुणा जाइथिबा संख्या गुड़ी को सही गुणफलर गुणनीयक बा उत्पादक कहवा। ओके, चलो यह आम एक उदाहरण माध्यम बुझा। सपोज 12 गोटे संख्या, तो केउ केउ संख्या गुड़ी को गुणिले आम 12 पाइबा ना 1 को 12 सहित गुणिले आम 12 पाइबा। सेपरी आउ केउ संख्या को गुणिले 12 पाइबा ना 2 को 6 द्वारा गुणिले 12 पाइबा। तेबे आउ केउ संख्या को 12 पाइले पाइबा ना 3 को 4 सहित गुणिले 12 पाइबा। तो आउ केउ संख्या को पाइबा? तो आउ कौन संख्या नहीं जो संख्या द्वारा गुणिले भी 12 पाइबा। तो आम कहीपर जे 12 गुणनीयक गुड़िक है 1 2 3 4 6 12। ओके, सेहीपरि 16 आम गुणनीयक गुड़िक बाहर करें। जमीक केउ केउ संख्या गुड़ी गुणिले आम 16 पाइबा। जमीक 1 गुणन 16 शेष मान 16। 2 रे 8 गुणिले 16 पाइबा। 3 तो छिड़ब ना। 4 गुणन 4 16। तो आउ क्या गुणिले 16 पाइबा? तो आउ कौन सी संख्या नहीं जो संख्या गुणिले भी आम 16 पाइबा। तो आम कहीपर 16 गुणनीयक गुड़िक है 1 2 4 8 16। तो वर्तमान आम 12 और 16 गसागु निर्णय करवा। तो 12 गुणनीयक गुड़िक आम जानी ना किए किए 1 2 3 4 6 12। सेहीपरि 16 गुणनीयक किए किए ना 1 2 4 8 16। तो ये 12 और 16 साधारण गुणनीयक गुड़िक किए किए? साधारण अर्थ कमन, दुईटा भितर कमन थी एका थी। जमीक 1 कमन अच्छी, 2 कमन अच्छी, 4 कमन अच्छी, ये 3टा अच्छी साधारण। तो आम कहीपर जे 12 और 16 मध्य थिबा साधारण गुणनीयक गुड़िक होउची 1 2 4। तो ये साधारण गुणनीयक गुड़िक मध्य सबुठारु बड़टी होउची 4। तो यार गसागु होउची 4। साधारणतः 2 बा अधिक संख्यार गसागु निर्णय करने आम 3टी प्रणाली व्यवहार करें। यही 3टी प्रणाली व्यवहार करने द्वारा आम अति सहजरे एवं शीघ्र बड़ बड़ संख्या मानकर गसागु बाहर करें। तो सही प्रणाली गुड़िक होउची 1 होउची मौलिक गुणनीयक विश्लेषण प्रणाली, 2 होउची क्रमिक भागक्रिया प्रणाली, 3 होउची निरंतर भागक्रिया प्रणाली। चलो सही प्रणाली गुड़िक आम विस्तृत भाव आलोचना करवा। प्रथम प्रणाली है मौलिक गुणनीयक विश्लेषण प्रणाली। तो यही प्रणाली आम 3टी सोपान संपादित होता है। तो प्रथम सोपान है दि जा संख्या मानक मध्य प्रत्येक को मौलिक गुणनीयक विश्लेषण कराए। तो ये जो मौलिक विश्लेषण पद्धतिटा मु तुमको नेक्स्ट बुझेदेवी केमी तार कॉन्सेप्ट। ओके, तापरे द्वितीयतः है समस्त गुणनीयक मध्य साधारण मौलिक गुणनीयक को नि जाए। एवं तृतीयटी है तुम्हें जो संख्या पाई से संख्या मानकर जो साधारण गुणनीयक गुड़ी को आम गुणिकी आम गसागु पाइबा। चलो यह एक उदाहरण माध्यम बुझा। सपोज 24 और 40 गसागु मौलिक गुणनीयक विश्लेषण प्रणाली आम करवा। तो वर्तमान 24 को आम जदि मौलिक गुणनीयकर गुणफल रूपे प्रकाश करवा तो आम केमिति प्रकाश करवा ना 24 को आम हरण करी तार गुणनीयक गुड़ी को आम गुणी गुणी मौलिक गुणनीयक रूपे प्रकाश कर। जमीक 24 को
କେଉଁ ସଂଖ୍ୟା ଦ୍ୱାରା 24 ଛିଡ଼ିବ ନା 2 ଦ୍ୱାରା। ତ 2ରେ 24 ଛିଡ଼ିଲେ କେତେ ହେବ 12। ପୁଣି 12କୁ 2ରେ ଭାଗ କରିବା କେତେ ହେବ 6। ପୁଣି 6କୁ 2ରେ ଭାଗ କଲେ କେତେ ହେବ 3। ତ ଆଉ ଭାଗ କରି ହେବ ନାହିଁ। ତ ଆମେ କହିପାରିବା ଯେ 24 ସମାନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 3। ତ ସେହିପରି 40କୁ ଯଦି ଆମେ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକରେ ବିଶ୍ଳେଷଣ କରିବା ତ ଆମେ କ'ଣ ପାଇବା ନା 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 5। ତ ଏଇ ଯେଉଁ 24 ଆଉ 40 ମଧ୍ୟରେ ଯେଉଁ ସାଧାରଣ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ିକ ଅଛି ସେଗୁଡ଼ିକ କିଏ କିଏ ଯେଉଁଟା କମନ୍ ଅଛି 2 2 ଆଉ 2। ତ ଆମେ ଏଇ ସାଧାରଣ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ିକୁ ଗୁଣିଦେବା। ତ ଗୁଣିଲେ କ'ଣ ପାଇବା ନା 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ସମାନ 8। ତ ଏହାର ଗସାଗୁ ହେଉଛି 8। ଚାଲ ଆଉ ଏକ ଉଦାହରଣ ମାଧ୍ୟମରେ ଏହାକୁ ବୁଝିବା। ସପୋଜ୍ ଆମେ 144 180 ଏବଂ 192ର ଗସାଗୁ ବାହାର କରିବା। ତ ବର୍ତ୍ତମାନ 144କୁ ଯଦି ଆମେ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକରେ ବିଶ୍ଳେଷଣ ଉପରେ ପ୍ରକାଶ କରିବା ତ କ'ଣ ହେବ ନା 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 3 ଗୁଣନ 3। ସେହିପରି 180କୁ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକରେ ବିଶ୍ଳେଷଣ ରୂପେ ପ୍ରକାଶ କଲେ କ'ଣ ପାଇବା ନା 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 3 ଗୁଣନ 3 ଗୁଣନ 5। ଠିକ୍ ସେହିପରି 192କୁ ଯଦି ଆମେ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକରେ ବିଶ୍ଳେଷଣ ରୂପେ ପ୍ରକାଶ କରିବା କ'ଣ ପାଇବା ନା 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 3। ତ ଆମେ ଏଠି ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା ଯେ ଏଇ ଯେଉଁ ତିନୋଟି ସଂଖ୍ୟାର କମନ୍ ବା ସାଧାରଣ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ କ'ଣ ନା 2 2 3। ସେଗୁଡ଼ିକର ଗୁଣଫଳ କେତେ ନା 2 2 4 12। ତ ଆମେ କହିପାରିବା ଯେ 144 180 ଏବଂ 192ର ଗସାଗୁ ହେଉଛି 12। ତ ଏବେ ଆମେ ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଣାଳୀଟିକୁ ଶିଖିବା ଯେଉଁଟାକି କ୍ରମିକ ଭାଗକ୍ରିୟା ପ୍ରଣାଳୀ। ଏହି ପ୍ରଣାଳୀରେ ଉଭୟ ସଂଖ୍ୟା ଯେଉଁ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଦ୍ୱାରା ବିଭାଜ୍ୟ ସେହି ସଂଖ୍ୟା ଦ୍ୱାରା ଉଭୟ ସଂଖ୍ୟାକୁ କ୍ରମିକ ଦ୍ୱାରା ଭାଗ କରି ଆମେ ଗସାଗୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା। ଏହାକୁ ଏକ ଉଦାହରଣ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ବୁଝିପାରିବା। ଯେମିତିକି 24 ଆଉ 40ର ଗସାଗୁ ବାହାର କରିବା ପାଇଁ ଆମେ ଏମିତି ଏକ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ନେବା ଯେଉଁଟାକି ସେଇ ଦୁଇଟା ସଂଖ୍ୟାରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବିଭାଜ୍ୟ ହୋଇଯିବ। ଯେମିତିକି 24 ଆଉ 40 କେଉଁ ସଂଖ୍ୟାକୁ ଆମେ 24 ଆଉ 40ରେ ମାନେ ହରଣ କଲେ କୌଣସି ଭାଗଶେଷ ରହିବନି ନା 2। 2କୁ ଯଦି ହରିବା ତ ଆମେ ପାଇବା 12 ଦୁନେ 24 20 ଦୁନେ 40। ପୁଣି ଦେଖିବା କେଉଁ ସଂଖ୍ୟା ଛିଡ଼ୁଛି ତ ଦେଖିବା ଯେ ପୁଣି 2 ଆସୁଛି 212 10 ଦୁନେ 20। ପୁଣି ଦେଖିବା ନା ପୁଣି 2 ଛିଡ଼ିବ ନା 2 3 6 2 5 10। ତ ଆମେ କହିପାରିବା ଏହାର ଗସାଗୁ କେତେ ନା 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ସେ ସମାନ 8। ତ ଛୋଟ ଛୋଟ ସଂଖ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ଏହି କାର୍ଯ୍ୟ ସହଜ ହୋଇପାରିବ, ମାତ୍ର ବଡ଼ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ଏହି କାର୍ଯ୍ୟ ଅର୍ଥାତ୍ ମୌଳିକ ଗୁଣନୀୟକରେ ବିଶ୍ଳେଷଣ କରିବା କାର୍ଯ୍ୟ ଏତେ ସହଜ ନୁହେଁ। କାରଣ ଏହି ପରିସ୍ଥିତିରେ ଆମେ ଗସାଗୁ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା ପାଇଁ ନିରନ୍ତର ଭାଗକ୍ରିୟା ପ୍ରଣାଳୀ ବ୍ୟବହାର କରିବା ବା ପ୍ରୟୋଗ କରିବା। ଚାଲ ଏହି ନିରନ୍ତର ଭାଗକ୍ରିୟା ପ୍ରଣାଳୀ ବା ଆମର 3 ନମ୍ବର ମେଥଡ଼ଟିକୁ ଜାଣିବା। ତ ଏହି ପ୍ରଣାଳୀରେ ବଡ଼ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ଛୋଟ ସଂଖ୍ୟାରେ ଭାଗ କରି ଭାଗଫଳ ନିର୍ଣ୍ଣୟ କରାଯାଏ। ଯଦି ଭାଗଶେଷ 0 ହୁଏ ତେବେ ଛୋଟ ସଂଖ୍ୟାଟି ଗସାଗୁ ହୁଏ। ଯଦି ଭାଗଫଳ 0 ନ ହୁଏ ତେବେ ଛୋଟ ସଂଖ୍ୟାଟିକୁ ପୂର୍ବ ଭାଗଶେଷ ଦ୍ୱାରା ଭାଗ କରି ନୂଆ ଭାଗଶେଷ ନିର୍ଣ୍ଣୟ କରାଯାଏ। ଯଦି ନୂଆ ଭାଗଶେଷଟି 0 ହୋଇଥାଏ ତେବେ ପୂର୍ବ ଭାଜକଟି ସଂଖ୍ୟାର ଗସାଗୁ ହୁଏ। ଯଦି ଭାଗଶେଷ 0 ନ ହୁଏ ତେବେ ପୂର୍ବ ଭାଜକକୁ ଏହି ସଂଖ୍ୟା ଦ୍ୱାରା ଭାଗ କରି ବାରମ୍ବାର ଚାଲିଲେ ଯେଉଁଠି ଭାଗଶେଷ 0 ହେବ ସେଠାରେ ଶେଷ ଭାଜକକୁ ଆମେ ସଂଖ୍ୟାର ଗସାଗୁ ହେବ। ଆସ ଏହାକୁ ଆମେ ଏକ ଉଦାହରଣ ମାଧ୍ୟମରେ ବୁଝିବା। ଓକେ, ସପୋଜ୍ 24 ଆଉ 40ର ଗସାଗୁ ଏହି ପ୍ରଣାଳୀରେ ଆମେ କରିବା। ତ ଆମେ ବଡ଼ ସଂଖ୍ୟାଟିକୁ ଭାଜ୍ୟ ଏବଂ ଛୋଟ ସଂଖ୍ୟାଟିକୁ ଭାଜକ ରୂପରେ ନେଇକି ଏହାକୁ ଭାଗ କରିବା। ତ 24କୁ ଭାଜକ ଓ 40କୁ ଭାଜ୍ୟ ରୂପରେ ନେଇକି ଏହାକୁ ଭାଗ କଲେ କେତେ ପାଇବା ଭାଗଶେଷ ହେବ 16। ପୁଣି 16 ଯାହାକି 0 ହେଉନି ତ 0 ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଭାଗ କରି ଚାଲିବା। ତ ଏଠାରେ କ'ଣ କରିବା ନା ଯେଉଁ ଭାଜକ ରହିଲା 24କୁ ଆମେ ପୁଣି ଭାଜ୍ୟ ରୂପେ ନେଇଯିବା। ତ 16କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ହରଣ କଲେ କେତେ ପାଇବା ନା 16 କେ 16 8 ପାଇବା। ପୁଣି ଭାଗଶେଷ 0 ହେଲା ନାହିଁ ତ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ 0 ହୋଇନାହିଁ ଆମେ ଏହାକୁ ଜାରି ରଖିବା। ତ
आमे कौन करवा ना 16 को पुणी भाज्य नहीं जावा तो 8 दूने 16 वर्तमान संख्याटी 0 भागशेष 0 हो जाइए तो यार पूर्व भाजकटी हूँ किए ना 8 तो ये संख्यार गसागु हूँ 8 बुझीगला। तो आउ एक उदाहरण मध्यम या परिष्कार भाव बुझी हे जमीक 144 180 और 192 गसागु बाहर करवा। तो वर्तमान आमे कौन करवा ना ऊर्ध्वक्रम या भाग करवा। प्रथम कौन करवा ना 144 और 180 को आम गसागु बाहर करवा तापर जहाँ भी आम गसागु हम ता सहित आम 192 को आम गसागु निर्णय करवा। तो वर्तमान 144 और 180 गसागु केते हम ना 144 को 180 भाग कले आम 36 पाइबा। तो पुणी 36 को 192 आम जदि हरण करवा तो आम पाइबा 12। तो आम कहीपर जे 144 180 और 192 गसागु हूँ 12। तो आज आम तीनोटी मेथड विषय जानिले। तो ये तीनोटी मेथड व्यवहार करी जेकोसी बड़ बड़ संख्या मानकर गसागु आम निर्णय करिपरिबा। एवं कमेंट बॉक्स रे आपण केउ मेथड को अधिक भल लगिला आमको मध्य जणांतु। वीडियोटी को शेष पर्यंत देखिथिबारु तुम मानकु बहुत बहुत धन्यवाद। मु आशा करुँची ये वीडियोटी तुम मानकु निश्चित भल लगिथिबो। जदि वीडियोटी आपनको पसंद आसी थाए तेबे वीडियोटी को लाइक शेयर एंड सब्सक्राइब कर दियंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन को दबाई दियंतु जहाँ फल मु जेतेबेले भी तुम मानक पई शिक्षणीय वीडियो अपलोड करी ताहा तुम मानक पाखरे शीघ्र पहुँची पारिबो। एवं कमेंट बॉक्स रे केउ विषय आपण शिक्षा को आग्रही अछंती ताहा मध्य आपण लिखि दियंतु। धन्यवाद। सी यू अगेन विथ माय अपकमिंग वीडियो।